सगळा सन्मुख हो परा, बड़े भाव जयकार लगाया। बोलो गजानंद भगवान की, बोलो उमापति महादेव की जय, बोलो रिद्धि सिद्धि के दातार की, कुलदेवी चामुंडा मात की, बोलो सती दादी की, जगदम्बे मात की, बोलो मेघोजी महाराज की, सच्चे दरबार की। साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था, गुरु कृपा डीजे साउंड सेंजगुरु। और जितना भी आप लोग मान भाव सूं पधारिया हो, सगळा ही जितना भी ऊभा हो जका बड़े भाव सूं विराजमान हो, बड़े भाव सूं दादी रे चरणां रे मांयने हाजरी लगाणी है। विशेष आपरे बीच में मेहमान कलाकार लालचंद जी राणा हदा, पूर्व परिचय, बहुत ही सुरीला कलाकार भोजाराम जी राणा हदा जिकां रा लाडेसर पधारिया है। और विशेष लालचंद प्रदीप भाई रहे तो सगळे आपरे म्हारे दादी री हाजरी रे मायने है। और आप लोग जितना भी खड़िया हो, विशेष म्हारो एक ही निवेदन रेवेला, बड़े भाव सूं विराजमान हो परा और बड़े भाव सूं ही आज री भजन संध्या में विराजमान होणो है, बड़े भाव सुणनो है। प्रथम कौन मनावियो, लीजो किण रो नाम। मात पिता गुरु आपणा, तो अलख सायब रो नाम। मात पिता मिल जावसी नर जन्म जन्म रे मां। गुरु की सेवा और हरि की बंदगी नर फेर मिलेगी ना। मात पिता परमात्मा रे पति सेवा गुरु ज्ञान। इनकी सेवा जो करे भाई वो नर चतुर सुजान। राग को नाम कल्याण है तो प्रभु को नाम कल्याण। ज्यां घर हरि की भक्ति होवे भाई वो घर सदा ही कल्याण। सूंडाला दुख भंजना रे सदा सुरंगा वेश। सारा पहली सुमरियो प्रभु गौरी पुत्र गणेश। गजानंद आनंद करो रे देव सुख संपत में सीर। दुश्मन ने सजन करो प्रभु निमत जिमाओ की। विघ्न हरण मंगल करण प्रभु होत बुद्धि प्रकाश। लेत है नाम गणराज रो होती विघ्न का नाश। गजानंद भूत गणादि सेवितम कपीत जंब फल चार भक्षणम। उमासुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पद पंकजनम। सदा भवानी दायनी रे सन्मुख रहत गणेश। पांच देव रक्षा करे प्रभु बिरमा विष्णु महेश। आज भवानी बास करो मेरा घट का पट देखो। कंठ कमल में वास करो माँ, अमृत बाणी बोल। हाथ जोड़ विनती करूं रे धरूं चरणों में शीश। भगति ज्ञान मोय दीजियो मेरा परम पिता जगदीश। सगळे बड़े बाप दोनों हाथ जोड़ अपणा जयकार लगाए, बोले गजानंद भगवान की, बोलो उमापति महादेव की, रिद्धि सिद्धि के दातार की। अरे म्हारा विघ्न हरो महाराज गजानंद, गौरी के नंदा, म्हारा विघ्न हरो महाराज गजानंद, गौरी के नंदा, म्हारा विघ्न हरो महाराज गजानंद, गौरी के नंदा, म्हाने बुद्धि रे दीजो रे देवा, अरे सुधि रे दीजो महाराज गजानंद, गौरी के नंदा। यो भाई। अरे पिता रे तुम्हारा हे शिव शंकरी, वो पिता रे तुम्हारा हे शिव शंकर, मस्तक पर चंदा रे। पिता रे तुम्हारा हे शिव शंकर, मस्तक पर चंदा वो। अरे मात तुम्हारी, अरे पार्वती है मात तुम्हारी, अरे पार्वती है, अरे जाणे जगत बंदा हो, म्हारा विघ्न हरो रे महाराज गजानंद, गौरी के म्हाने बुद्धि दीजो महाराज गजानंद, गौरी के नंदा। थारी सूंड सुंडाला, ढूंढ ढूंढाला, ढूंढ रे ढूंढाला, सूंड सुंडाला, सूंड सुंडाला, अरे ढूंढ ढूंढाला, अरे फरसात बेंदावो, सूंड सुंडाला, ढूंढ ढूंढाला, अरे फरसात बेंदावो, अरे गल पुष्पन रो, अरे हार विराजे गल पुष्पन को, अरे हार विराजे, अरे चढ़र पुष्प गंगा जी हो, हमारा विघ्न हरो महाराज गजानन, गौरी के संतान। अरे बुद्धि दीजो माने, अरे सुधि दीजो महाराज गजानन, गौरी के संतान। यो भाई। गवरी के नंदा, अरे गौरी के नंदा जी, मारा विघ्न हरो मारा, हो जी विघ्न हरो जी महाराज गजानन, गौरी के नंदा, माने बुद्धि दीजो माने, सुधि दीजो महाराज गजानन, गौरी के नंदा। यो भाई, क्या बात है। क्या बात है। और भजन में माने कवि ने बड़ी अच्छी बात लिखी है कि गणेश जी महाराज सृष्टि रे माने सबों पूजनीय और सबों पहली। क्या बात है, वाह भाई, भाई जी, क्या बात है, उस्ताद जी। और गणेश जी महाराज ने याद करे, करोड़ों रुपया रा काम साधे। गणेश जी महाराज विराजमान हुए तो रिद्धि सिद्धि दोनों है जिका सागे विराजमान हुए और रिद्धि सिद्धि भंडार भरियोड़ा राखे। और जठे गणेश जी महाराज री पूजा नहीं हुए तो भजन भाई ने कवि ने बड़ी एक बात लिखी है, गौर करने की बात है। जो नर तुमको नहीं रे मनाता, नहीं रे मनाता, जो नर तुमको, जो नर तुमको अरे नहीं रे मनाता, नहीं रे मनाता, जो नर तुमको नहीं रे मनाता, उसका भाग मंदा रे। जो नर तुमको नहीं रे मनाता, उसका भाग मंदा वो। जो नर थारी, अरे करे हो स्मरणा, जो नर थारी, अरे करे हो स्मरणा, चंदा जी, म्हारा विघन हरो रे महाराज गजानन, गौरी के म्हाने, अरे होजी रखजो म्हाने, होजी सुजी रखजो महाराज गजानन, गौरी के नंदन। क्या बात है। क्या बात है। कवि ने बड़ी अच्छी बात लिखी है, जो नर तुमको नहीं मनाता उसका भाग है मंदा, और जो नर थारी करे सुमरना तो चाले रिजक और धंधा। मेरा विघ्न हरो महाराज गौरी के नंदा। गणेश जी महाराज ने याद करे, करोड़ों रुपया रा काम साधे, जो मंगलिक काम है जिन्हें भगवान की कृपा सूं सिद्ध करे। भजन अंत में कवि ने बड़ी अच्छी बात लिखी है, अरे विघ्न निवारण मंगल कारण, ओ रे विघ्न निवारण, विघ्न निवारण मंगल कारण। अरे विद्या वर देंदा रे, हाँ, विघ्न निवारण मंगल कारण, अरे विद्या वर देना वो। कहता कालू अरे राम भजन से, कहता कालू अरे राम भजन से, अरे कट जावे पाप फंदा जी। अरे म्हारा विघ्न हरो महाराज गजानंद, गौरी के नंदन। जियो, सभी बड़े भाव सूं दोनों हाथ जोड़ परा जयकार लगाए। बोलिए गजानंद भगवान की, बोलो उमापति महादेव की, रिद्धि सिद्धि के दातार की, कुलदेवी चामुंडा मात की जय जयकार हो, जय जयकार। तो सभी भक्त मिल परा गजानन जी महाराज ने याद करिया और गणेश जी महाराज भक्तों रे हृदय में प्रवेश होया। अब माँ कुलदेवी री छावली, कुलदेवी चामुंडा माता ने बड़े भाव सूं, जिका माँ ने बड़े भाव सूं दोनों हाथ जोड़ परा जयकार लगाए। बोलिए कुलदेवी चामुंडा मात की, बोलो अपनी अपनी कुलदेवी मात की जय हो। देखो दादी री कृपा विशेष है। कलाकार बंधु मत ही पधारे, अठे दादी रो करामात है। आज मैं हमेशा ठेठ हूँ जके दिन अठूं दादी री हाजरी बाजणी हरू होई है। तो बी दिन हूँ लेर आज ताई कलाकार बंधु बहुत दूर दूर पधारिया, तो विशेष पर पधारिया है राजू जी जाजड़ा, मंच पर पधारो, आपरो बहुत बहुत धन्यवाद है। जको सती दादी रे चरणां रे मांयने हाजरी लगावण वास्ते आप पधारिया हो और भगवान थारी मनोकामना पूर्ण करी। देवां में देवी बड़ी माँ और बड़ी है जगदम्बा माँ। आठ पौर 64 घड़ी माँ हिड़दे बसो निया। सगती तू सामरथ भई, थारो अजब निरालो बेख। थारे आगे झुक गया माँ ब्रह्मा विष्णु महेश। भक्त लोग आपरी कुलदेवी ने याद करे और कई मातेश्वरी रा गुणगान करे। अरे कुल री देवी ये अरज मारी सुण लो। हो चामुंडा मात पुकार म्हारी सुण लो। अरे अपणी रे कुल री लाज रखजो। अरे अपणे कुल री, अरे लाज रखजो। चामुंडा ये मारो हेलो सुणजो। अरे थारोड़े कुल री लाज रखजो। अरे आपरे वंश री माँ, अरे लाज रखजो। चामुंडा ये मारो हेलो सुणजो। यो भाई, अरे चामुंडा ये मारो हेलो सुणजो। यो भाई। अरे ढोल नगाड़ा मां, अरे देवल बाजे। ओ ढोल नगाड़ा, अरे ढोल नगाड़ा, अरे नौबत बाजे। क्या बात है, जियो। अरे ढोल नगाड़ा। और भाई जी ने तो उस्ताद जी का हाथ रे मांयने कला मात है, लेकिन म्हारे बलदेव भाई लाडेसर हो, बैंड बजा रिया है, फिर बना अलग ही है। बजा भाई। क्या बात है। अरे ढोल नगाड़ा, अरे नौबत बाजे, अरे झालर रो झनकार पड़े मां, ओ जी झालर रो झनकार पड़े, चामुंडा के म्हारो हेलो सुण ले। अरे कुल री देवी ये अरज सुण ले। ओ चामुंडा रे मां, ये पुकार म्हारी सुण लो। अरे कुल री देवी, अरज म्हारी सुण लो। अरे अपणे कुल री मां, थारो खारोड़े वंश री मां, लाज रखजो। अरे चामुंडा के म्हारो हेलो सुण लो। अरे खारोड़े वंश री मां, अरे लाज रखजो। कुल री देवी अरज सुण लो। क्या बात है, जियो। बोलो कुलदेवी चामुंडा मात की। हो अरे सांझ सवेरे मैया, अरे होवे थारी आरती। हो सांझ सवेरे, अरे होवे थारी आरती। अरे जगमग थारी मां, अरे जोत जळे। अरे जगमग ज्योति, अरे थारे जळे मां, कुल री देवी अरज सुण ले। अरे चामुंडा ये मां पुकार सुण ले। री माँ लाज रख ल्यो। अरे चामुंडा ये म्हारो हेलो सुन ल्यो। अरे कुल री देवी अरज सुन ल्यो। अरे शरण पड़्या री माँ लजिया राखो। ओ शरण पड़्या री, आ शरण पड़्या री माँ, अरे लजिया राखो। अरे भगत मंडल थारो, अरे ध्यान करे, अरे दास भगत थारो, आज ध्यान करे, चामुंडा गे म्हारो तो सुन ले। अरे कुल री देवी अरज सुन ले। अरे चामुंडा माँ अरज म्हारी सुन ले। अरे कुल री देवी अरज म्हारी सुन ले। अरे थारोड़ी कुल री माँ, अरे लाज रख ले, चामुंडा ये म्हारो हेलो सुन ले राजा। सगळे भगत बड़े भाव से दोनों हाथ जोड़ अपना जयकार लगाया। बोले कुलदेवी चामुंडा मात की जय। बोलो अपनी अपनी कुलदेवी मात की जय जयकार हो, जय जयकार हो। हेलो, बहुत बड़ी बात है। आज विशेष तो सभी भक्तों री कृपा, दादी री कृपा हूँ। उस्ताद जी जैड़ा तबला प्लेयर हुए, बलदेव भाई जैड़ा ऑर्गन प्लेयर हुए, आंरा कानी देखता देखता कणी कणी म्हारा कानी देखे। राम जी जैड़ा ढोलक बजावण आळा हुए, वाह राम जी, थाने नी नावड़ा। बिना संग रंग नहीं लागे, संग करे बैड़ो ही रंग लागे। विशेष आंरी कृपा हूँ और भगवान की कृपा हूँ हाजरी तो लगभग होयगी, बाकी फिर भी कांई पर हिंदू संस्कृति अनुसार पांच सावलिया रो, हाँ, तो छोटा छोटा भजन पांच कर दूं, बस कलाकार बंधु हगळा रो सुणने रो बड़ो भाव है आज। और अठे तो दादी री विशेष कृपा है और दादी री कृपा सूं ही अठे सब लीला हुए। और दादी री कृपा सूं ही अठे प्रसाद सभी भक्तों ने मिले। भाग बिना मिलता नहीं शुद्ध वस्तु का भोग। बहुत बड़ा भाग आळा आपां जणे ई दरबार रे मायने बैठ बणा और दादी री हाजरी बजा रिया हां। तो भक्त लोग दादी ने अरदास करे और कहे, क्या बात है। गांव मेघासर रे मायने ओ, गढ़ मेघासर मायने रे मंदिर बणियो जो। जठे सती दादी रो बिराजणो, बठे मधुरा बोले। जठे दादी सा रो बिराजणो, उठे मधुरा जी बोले। अरे जागी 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 वो सती दादी री जोत जागी रे बीरा, जागी रे जागी जोत वो। अरे जागी जागी जोत भाई ना, जागी जागी जोत वो। सती दादी री जोत जागी वो। अरे राखो रे रंकारो दादी रे नाम रे। अरे बोले जयकारो सती दादी रे नाम रे। अरे जागी जागी जोत वो, जागी रे जागी जोत बीरा, जागी जागी जोत वो। ये बलारी जोत जागी माँ, जागी जागी जोत माँ। ये बलारी जोत जागी वो। अरे लागो रे रणकारो दादी सा रे नाम रो रे बीरा। अरे लागो रे रणकारो सती दादी रे नाम रो रे। अरे सूरज स्वामी देवरो माँ, अरे मोतियां तपे दिनार वो सूरज स्वामी देवरो। अरे मोतियां तपे दिनार वो, अरे धजा रे फरुके आसमान में वो दादी, अरे धजा रे फरुके आसमान में। अरे जागी जागी जोत मो भाई, जागी जागी जोत रे, जागी रे जागी जोत। सती दादी री जोत जागी ओ। अरे बोलो रे जयकारो सती दादी रे नाम रो रे बीरा। अरे बोलो रे जयकारो दादी रे नाम रो। अरे ढोल नगाड़ा बाजणा माँ। ढोल नगाड़ा, ढोल नगाड़ा बाजणा। अरे झालर बाजे केरी दादी, ढोल नगाड़ा बाजणा। अरे झालर बाजे केरी मो, अरे गूंजे रे जयकारा मेघासरी धाम में रे थारा। अरे बोले जयकारा थारे नाम रा रे। अरे जागी जागी जोत वो, जागी जागी जोत, जागी जागी रे जागी जोत वो। देवळ में जोत जागी वो। अरे लागो रे रेणकारो दादी रे नाम रो रे। अरे बोला रे जयकारो थारे नाम रो। अरे सावण बदी दसम मोटी। अरे सावण बदी दसम मोटी, अरे धोक लगावे भारी दादी, सावण बदी दसम मोटी। क्या बात है, जियो भाई। अरे धोक लगावे भारी वो। अरे आरती गावां दादी रे नाम री रे मैं तो। अरे धोक लगावां दादी रे नाम री। अरे जागी जागी जोत वो, जागी रे जागी जोत दादी, जागी जागी जोत थारी। देवळ में जोत जागी वो। अरे बोल रे जयकारो मेघासरी धाम में रे थारो। अरे गूंजे रे जयकारो थारे नाम रो। अरे मिश्री पतासा रो भोग लगावां। अरे जात झड़ूला लागे वो, मिश्री पतासा रो भोग लगावां। अरे जात झड़ूला लागे वो। अरे फेरी लगावां पल्ला बंद री थारे। अरे फेरी लगावां पल्ला बंद री। अरे जागी जागी जोत वो, जागी रे जागी जोत थारी। देवळ में जोत जागी वो। अरे लागो रणकारो दादी रे नाम रो रे भाई। अरे बोले जयकारो मेघासरी धाम रे। अरे दोई करी जोड़ थारा, अरे भगत गुण गावे दादी, दोई कर जोड़ थारा। अरे सेवक गुण गावे ओ। दियो डोकरी माँ। अरे बालकियां री अर्जी सुणजो डोकरी राम। अरे जागी रे जागी जोत भाई ना, जागी रे जागी जोत वो। सगळे भाई दोनों हाथ उठा अपना बड़ी आस्था में जयकार लगाने। बोले सती दादी की, बोलो मेघासर धाम की, बोलो साचे दरबार की। जय जयकारो, जय जयकारो। क्या बात है, क्या बात है। क्या बात है, क्या बात है। एक बार उस्ताद जी वास्ते बड़े भाव सूं सगळा ताळी बजाए, बड़ी भाव के साथ। बलदेव भाई वास्ते जितना भी मंजूषा टीम रे मांयने पधारियोड़ा है, बहुत ही मन भावता है। गाणे री बजाणे री बात ही कोनी। और राजस्थान रा बहुत ही अपर बीकानेर धरती रा नाम रोशन करण आला और एड़ा रे सागे बैठ पण सुणला नी तो भी पवित्र हो जाओ। हाँ, राम जी रे ऊपर तो देखो मेघासर गांव री बड़ी कृपा है और बहुत ही अच्छी ढोलक बजावे है। और क्योंकि यां रे जिका उस्ताद है मावर महाराज जैड़ा, रमण जी जैड़ा, जेकर आत्मा का निकले तो राजस्थान में कठे को अड़े नहीं, क्योंकि ज्ञानी के पास ज्ञानी बैठे तो करे ज्ञान की बात, मूर्ख के पास मूर्ख बैठे तो क्या मुखी र क्या बीं रे कने हाथ नहीं बोई हुए। तो ज्ञानी आदमी कने, गुणीजन आदमी कने, श्रोता आदमी कने बैठे तो बीने ज्ञान ही प्राप्त हुए। और आज तो वो एक थारे गांव रो टाबर है, लेकिन आज उस्ताद जी बराबर बैठ पण ढोलक बजावे तो एक भी बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी बात है। तो लीजिए भजन दादी रे चरणों में। हाँ। सती दादी रे नाम रो सती दादी रे नाम रो, मने मोड़ी पड़ी पिछाण। कई दिन बीत्या बालपणा, तो कई दिन बीत्या अनजान। आ एक विशेष सती दादी री कृपा हुई है। भाव बिना भक्ति नहीं, बिरह बिना बैराग नहीं। धीरे धीरे दादी सा री कृपा हुई, धीरे धीरे सती दादी री मेहर हुई, ज्यों ज्यों भगत जागृत होया है। और आज ई गांव गुवाड़ रे मायने रात जगा रिया है, आज रे दिन दादी ने मना रिया, बिल जरूर भक्तों री दादी मनोकामना पूरी करी। जद भक्त लोग याद करे और कांई दादी रे गुणगान करे और कांई बात बणे, देखो। सती दादी मेघासर वाळा, ओ जी थारे आवां पाळा पाळा। सती दादी मेघासर वाळा, ओ जी थारे आवां पाळा पाळा। ओ जी म्हारी लाज राखीजो सती दादी मेघासर वाळा। म्हारी लाज राखीजो सती दादी मेघासर वाळा। सती दादी मेघासर वाळा, थारे आवां पाळा पाळा। सती दादी मेघासर वाळा, थारे आवां पाळा पाळा। म्हारी लाज, म्हारी लाज, म्हारी लाज राखीजो सती दादी मेघासर वाळा। म्हारी लाज राखीजो सती दादी मेघासर वाळा। मेघोजी रे घर आया, सतवंती नार कहवाया। मेघोजी रे घर आया, सतवंती नार कहवाया। शक्ति रो, शक्ति रो, शक्ति रो रूप बणायो, सती दादी मेघासर वाळा। शक्ति रो रूप बणायो, सती दादी मेघासर वाळा। सती दादी मेघासर वाळा, थारे आवां पाळा पाळा। सती दादी मेघासर वाळा, थारे आवां पाळा पाळा। म्हारी लाज, म्हारी लाज, म्हारी लाज राखो नी, सती दादी मेघासर वाळा। म्हारी लाज राखीजो सती दादी मेघासर वाळा। सती दादी मेघा सरवाणा, थारे आवां पाळा पाळा, सती दादी मेघा सरवाणा, थारे आवां पाळा पाळा, म्हारी लाज, म्हारी लाज, म्हारी लाज बचा दीजो, सती दादी मेघा सरवाणा, म्हारी लाज बचा दीजो, सती दादी मेघा सरवाणा। जियो भाई जियो। हे सत्य लोक से आया, तपधारी तेज समाया। हे तो सत्य लोक से आया, तपधारी तेज समाया। कलयुग में, कलयुग में, कलयुग में कला बताया, सती दादी मेघा सरवाणा। कलयुग में कला बताया, सती दादी मेघा सरवाणा। सती दादी मेघा सरवाणा, थारे आवां पाळा पाळा। सती दादी मेघा सरवाणा, थारे आवां पाळा पाळा। म्हारी लाज, म्हारी लाज, म्हारी लाज राखीजो, सती दादी मेघा सरवाणा। म्हारी लाज राखीजो, सती दादी मेघा सरवाणा। म्हारी लाज राखीजो, सती दादी मेघा सरवाणा। थारो नित उठ ध्यान लगावे, वो मन री इच्छा पावे। थारो नित उठ ध्यान लगावे, थारी मन री इच्छा पावे। थारे दर पर भगत आया, सती दादी मेघा सरवाणा। थारे दर पर भगत आया, सती दादी मेघा सरवाणा। सती दादी मेघा सरवाणा, थारे आवां पाळा पाळा। सती दादी मेघा सरवाणा, थारे आवां पाळा पाळा, म्हारी लाज राखीजो, सती दादी मेघा सरवाणा। म्हारी लाज राखीजो, सती दादी मेघा सरवाणा। म्हारी लाज राखीजो, सती दादी मेघा सरवाणा। सभी दोनों हाथ जोड़ा अपना बड़े भाव सूं जयकार लगावे। बोलो सती दादी की, बोलो मेघोजी महाराज की, बोलो कुलदेवी चामुंडा मात की, बोलो श्री ठाकुर जी महाराज की, बाबा बजरंग बली की जय जयकार। तो भक्त लोग दादी ने याद करे के सूरज सामी मैया देवरो थारो। अरे सूरज सामी सती दादी रो देवरो। अरे थारी ध्वजा रे फरुके असमान, अरे बरी जावां चरणा में थारे। अरे ध्वजा रे फरुके असमान, बरी जावां चरणा में। ये भाई यो। हरि जावां चरणां में। यो भाई यो। अरे मढ़ मेघासर, अरे देव रो सती दादी, मढ़ मेघासर थारो देवरो। थारी महिमा, थारी महिमा, थारी शोभा है अपरंपार, वारी जावां चरणां में दादी, अरे शोभा अपरंपार, वारी जावां चरणां में। अरे चरणां में ओ थारे, चरणां में थारे, चरणां में। ओ चरणां में थारे, चरणां में रे थारे, चरणां में थारी जय हो, थारी जय हो, थारी जय हो रे दादी जी महाराज, वारी जावां चरणां में रे थारी। अरे जय हो दादी जी महाराज, वारी जावां चरणां में। अरे धूप अर दीप सूं ओ करां थारी आरती। अरे गूगल धूप सूं ओ करां थारी आरती। थारी जगमग जोत सवाय, वारी जावां चरणां में थारी। अरे जगमग जोत सवाय, वारी जावां चरणां में। अरे सावण सुरंगो महीनो आयो, सावण सुरंगो अरे महीनो आयो, थारी जोत, दादी जोत, थारी जोत करे रे नर नार, वारी जावां चरणां में थारी। अरे जोत करे नर नार, वारी जावां चरणां में। शरण पड़्यां री दादी, अरे लजिया राखो थाने भगत, थाने भगत, थाने भगत करे अरदास। वारी जावां चरणां में रे थाने, अरे भगत करे अरदास। वारी जावां चरणां में दादी, थारे जावां चरणां में। सभी भक्त दोनों हाथ उठा अपना बढ़िया स्थल जयकार लगावे। बोलो सती दादी की, बोलो मेघेश्वर धाम की, बोलो बाबा बजरंग बली की, श्री ठाकुर जी महाराज की, कुलदेवी चामुंडा मात की, बोलो मेघो जी महाराज की। जय जयकार, जय जयकार।